विदेशय् छपु बांलासे च्वंगु बाखं दु। बाखंया नां दु आशिक करिब। बाखं च्वमि माइकल लर्मोन्टोभ। बाखं थुकथं न्ह्याइ। तिफलिसयागु शहरय् तःमिम्ह साहु छम्ह दु। देवं वयात यक्व धन सम्पत्ति बियातल। वयात धन सम्पत्ति स्वयाः नं वया म्ह्याय् तसकं यः। म्ह्याय्म्ह मुगल मेगरी तिमिला थें जां थी, तसकं बांलाः। वसन्तं हुयाच्वनीगु स्वांमा थें स्वये ल्वःवनापुसे च्वं। अले प्वालिप्वालि थिनाच्वनीगु अल्याख नगुतय् पुचलय् थिनाच्वनीगु नगु थें च्वं। वइगु हाकुसे च्वंगु सँ प्वालप्वाल थिनाच्वनी। वइगु ख्वाः न्ह्यःने तुयुगु जः नं बुलुसे च्वं। तिफलिस शहरय् मुगल मेगरी थें बांलाःपिं मेपिं सुं मदु। तिफलिसय् आशिक करिब धइम्ह छम्ह चीमिम्ह मनू दु। द्यःया किरपां वइ नुगः तसकं चक्कं, अले सः नं तसकं बांलाः। वइगु सलय् मोहनी दु, जादु थें ज्याःगु शक्ति दु। व ब्याहा भ्वजय् व अज्याःगु ज्याझ्वलय् वनाः गिटार थानाः म्ये हाली। वइगु म्ये न्यनाः मनूत मख्ख जुइ। थथे छगू ज्याझ्वलय् वं मुगल मेगरीयात खन। वयात खनीखतं आशिक करिब झुमिं यंकूम्ह थें लट्ठ जुल। आशिक करिबयागु म्ये न्यनाः मुगल मेगरी नं तसकं प्रभावित जुल, व नं मख्ख जुल। तर आशिक करिब छम्ह चीमिम्ह मनू, वइके धन सम्पत्ति धइगु छुं मदु। अज्याःम्ह मनुखं मुगल मेगरीयात यय्केगु धइगु ल्वःगु खँ मखु। गन मुगल मेगरी, गन आशिक करिब, सर्ग व पाताःति हे पाः। उकिं व चिकुलय् स्वांमा सिमा थें भुइँबाँय् दं भुगुलुं च्वं। छन्हु आशिक करिब छगू किबय् थसः पायाच्वन। मुगल मेगरी वइ पासापिं नाप वनाच्वन। छम्ह पासाम्हय्सिनं व नांजाःम्ह गायक घाँसय् थसः पायाच्वंगु खन। व गायकया लिक्क वनाः म्ये हाल। छि थन थसः पायाच्वन, व थनं वनाच्वन। आशिक करिब झसंक वन, तर व मिसा अनं झंगः ब्वयावं थें धाय्‌लामय् हुंकन थ्यंकः वने धुंकल। मुगल मेगरीया पासाम्हं म्ये हाःवंगु खनाः मुगल मेगरी तं चाल। छ सुइथाय् म्ये हाला वइगु? वं न्यन। जि सुइथाय् म्ये हाला वइगु धइगु छं स्यू ला? व छं आशिक करिब खः। ग्व, गन दु व? जितः तुरुन्त अन ब्वना यंकि सा, मुगल मेगरीं धाल। अले इपिं अन हे क्यउपाखे वन। आशिक करिबया खिउँसे च्वंगु ख्वाः स्वयाः मुगल मेगरीं धाल, छि छाय् थथे ख्वाः खिउँक तयाच्वनादियागु? आशिक करिबं धाल, जिगु ख्वाः छाय् खिउँसे मजुनि? जितः छ यः, तर जि चीमि, छ यक्व तःमि, छन्त जिं यय्कां छु याये? जितः दइ मखु थें। छाय् ले? मुगल मेगरीं धाल, छि जिमि ब्वाँयाथाय् वनाः झीगु ब्याहाया खँ ल्हानादिसँ। ब्वाँ झीगु ब्याहा यानाबी। अले झीत यक्व धन सम्पत्ति बी, अले झी सुखं च्वने दइ। व ला खः, आशिक करिबं धाल, छिमि ब्वाँ झीत दक्वं बी, तर छन्हु न छन्हु छं जितः छि ला छुं हे धन सम्पत्ति मदुम्ह धकाः जितः हेपय् याना हइ। मखु मखु मुगल मेगरी, जि आः थथें ब्याहा याये मखुनि। जि 7 दँ तक संसार चाःह्यू वना कि जि तसकं तःमिम्ह मनू जुयावये कि जि फ्वगिं जुयाः उखे सिनावने। यदि छं जितः पिहाय् च्वने धइगु जूसा जि अवश्य लिहां वये, अले छ नाप ब्याहा याये। मुगल मेगरीं धाल, जिं 7 दँ तक छन्त पियाच्वनेगु बचं बी। यदि छ लिहां मवल धाःसा जिं खुर्सिद बेग नाप ब्याहा याये। आशिक करिब थः मांयाथाय् वन। वं थः चाःह्यू वनेत मांयाके आशीर्वाद काल। अले थः चिधिकःम्ह केहेँ नापलाः वन। अनंलि झोला छपाः ज्वनाः व पिहां वन। पलख जाय्काः छम्ह सल गयावःम्ह मनू वइगु लिक्क वल। आशिक करिबं वयात स्वत। व ला खुर्सिद बेग जुयाच्वन। वं धाल, छिगु संसार चाःहिलीगु ज्या पूवनेमा। छि न्ह्याथाय् वःसां जि छि नाप दइ। आशिक करिबयात व थें ज्याःम्ह मनू यः मताः। तर छु याये, मेगु उपाय नं मदु। इपिं निम्हं तापाक वन। इपिं छगू खुसिइ थ्यन। खुसिइ ताफु मदु। खुर्सिद बेगं धाल, छि लाल कयाः खुसि छिनाः चासँ, अले जि वये। आशिक करिबं वसः त्वःताः लाल कयाः खुसि छिनाः उखे वन। खुसि छी धुंकाः लिफः स्वत। व ला गजब जुल। खुर्सिद बेग ला वइ वसः ज्वनाः तिफलिसपाखे स्वयाः वनाच्वन। अन धुप्वः दनाच्वन। तिफलिसय् थ्यंकाः खुर्सिद बेगं आशिक करिबया मांथाय् वनाः वइ काय्‌यागु वसः क्यनाः धाल, छिकपिनि काय् तःजाःगु खुसिइ चुइके यंकल। थ्व वइगु वसः खः। मांम्हं मन ची मफयाः व याये थ्व याये मन्त। व काय्‌म्हय्‌सिगु वसतय् तुं भुसु वन। पलख जाय्‌काः व होशय् वल, हू हू ख्वल। वं वसः ज्वनाः मुगल मेगरीथाय् वनाः धाल, जिमि काय् खुसिइ चुइके यंकल। खुर्सिद बेगं वइगु थ्व वसः ज्वनाः वल, आः छ स्वतन्त्र जुल। मुगल मेगरी न्हिल। थज्याःगु खँ पत्याः यानादी मते, थ्व दक्व खुर्सिद बेगया चाल खः। 7 दँ मदय्‌कं जिं ब्याहा याये मखु, 7 दँ तक जि सुयां कलाः जुइ मखु। थुलि धयाः वं अंगलय् खायातःगु गिटार लिकाल, अले आशिक करिबया यःगु म्ये हालेत्यन। आशिक करिब न्यासि ववं छगू गामय् थ्यन। अन च्वंपिं दाइमाइ दुपिं मनूतय्‌सं वयात नकेत्वंके यानाः वसः इसः नं बिल। इमित सुभाय् धाधां वं बांबांलाःगु म्ये हालाः न्यंकल। थथे व गां गां व शहर शहरय् चाःहिउं वइगु नां न्यंकनं प्रचार जुयावन। वं हालीगु म्ये न्यंकनं प्रचार जुल। आशिक करिब न्ह्याबलें छगू च्यापसलय् वनी, अले अन गिटार थानाः म्ये हाली। उबलय् खलाफ धइगु शहरय् छम्ह पासा धाःम्ह मनू दु। व पासा म्ये धाल कि तसकं यःम्ह जुयाच्वन। यक्व गायकत वइथाय् वयाः म्ये हालाः क्यनी, तर सुनानं वइत लय्ताय्के मफु। शहरया कुंकुलांया पासाया च्यःत वनाः गायकत माः जुइ। छन्हु इमिसं छगू च्यापसलय् बांलाक म्ये हालाच्वंगु ताल। इपिं च्यापसलय् वन। वा, जिमि पासायाथाय्। वय्कः संगीत यःम्ह खः, इमिसं धाल। जि छम्ह लकः धकः मदुम्ह मनू खः, चाचाः हिला जुइम्ह। आशिक करिबं लिसः बिल। जि वने मास्ति वःसा वने, म्ये हाले मास्ति वःसा हाले। छिमि पासा जि मालिक मखु। वं वा धायेवं च्वनीम्ह, हुँ धायेवं वनीम्ह जि मखु। तर इमिसं आशिक करिबयात ज्वनाः पासायाथाय् ब्वना यंकल। म्ये हा, पासां उजं बिल। अले वं म्ये हाल। वं हाःगु म्येय् मुगल म्येगिरियागु बखान यानातःगु दु। आशिक करिबयागु म्ये न्यनाः पासा तसकं लय्ताल। पासां वइत वया दरबारय् तल। वइत लुँ वहः, हिरा मोती, बांबांलाःगु वसः बिल। आशिक करिब हाइसुकं च्वन। व छकलं यक्व हे तःमिम्ह मनू जुल। सायद वया मुगल म्येगिरि ल्वःमने धुंकल जुइ, 7 दँ पूवनीन, तर व अनं लिहां वनेगु बिचाः मवःनि। उखे मुगल म्येगिरि आसां चाये धुंकल। उबलय् छम्ह व्यापारी थःगु सामान मीत परदेशय् वनेत्यन। मुगल म्येगिरिं वइत सःताः छपाः लुँयागु देमा बियातल। थ्व लुँयागु देमा छपाः ज्वनाः हुँ, छ गन गन वनीगु खः, अन च्वंपिन्त थ्व क्यँ। सुनां थ्व देमा जिगु धाइ, वइत थ्व देमा ब्यु। व व्यापारीं थः गन गन वन, अन अन च्वंपिन्त थ्व लुँयागु देमा क्यनी, तर सुनानं थ्व जिगु धकाः धाः मवः। वं थःगु दक्व सामान मी धुंकाः व स्वलाफय् वल। छन्हु आशिक करिबं छम्ह व्यापारीं लुँयागु देमा सुयागु धकाः न्यना जुयाच्वन धकाः धाःगु खँ न्यनाः व हथासं अन वन। वं उगु लुँयागु देमा स्वयाः थ्व देमा ला जिगु खः धकाः धाल। व्यापारीं वइत धाल, खः, पक्का नं थ्व छंगु देमा खः आशिक करिब, जिं छन्त म्हस्यू। छ धायेले हे तिफिलिसय् हुँ, 7 दँ वनीन। इलय् छ अन मथ्यन धाःसा मुगल म्येगिरिया मेम्ह मिजंनापं ब्याहा जुइ धकाः वं धयाहःगु दु। आशिक करिब निराश जुयाः वं थःगु छ्यनय् थःगु निपा ल्हाः दिके यंकल। मुक्कं स्वन्हु जक दनि, अय्सां थःगु दक्व सम्पत्ति छपाः म्हिचाय् तयाः व सल गयाः वन। वं सल ब्वाक्के फक्क ब्वाकल, ब्वाँय् वंवं सल लँय् ग्वारातू वन, अले इर्जिगान पहाडय् सल सित। आः छु यायेगु? इर्जिगानं तिफिलिसय् थ्यंकेत लच्छि माः। वय्कः धाःसा निन्हु जक ई दनि। हे भगवान, वं धाल, छं जितः छुं ग्वाहालि मयात धाःसा थ्व संसारय् जिगु धइगु छुं हे दइ मखुत। व तसकं आशां चायाः छगू तःजाःगु पहाडया च्वकां तिंन्हुइत्यन। उबलय् आकाझाकां वं अन क्वय् तुयुम्ह सल गया वयाच्वंम्ह छम्ह मनू खन। अले व मनू चिच्चाय् दनाः हाला हःगु वं ताल, ए ल्याय्म्ह, छं छु यायेत्यनागु? जि सिनावनेत्यनागु, आशिकं धाल। छ सिनावने मास्ति वःसा थन क्वय् वा, जिं छन्त स्यानाबी। आशिक करिब तसकं थाकुक थाकुक पहाडं क्वहां वल। जिगु ल्यूल्यू वा, सल गया वःम्हं धाल। जि गथे छिगु ल्यूल्यू वये फइ? छिमि सल फय् समानं ब्वाँय् वनी, अले जिगु ब्वहलय् थ्व झ्यातुगु म्हिचा नं दु। ठीक जू, छंगु म्हिचा सल म्हय् ति, अले छ जिगु ल्यूल्यू वा। आशिक करिब न्ह्याक्व हे ब्वाँय् वंसां व सलया न्ह्यःने वने मफु। थ्व खनाः सल गया वःम्हं धाल, ठीक जू, छ जिगु ल्यूने सल म्हय् च्वँ। छं जितः खःखःगु खँ धा, छ गन वनेत्यनागु? जि थौं इर्जिरोमय् थ्यंके दःसा ज्यू, आशिक करिबं धाल। मिखा तिस्यु। आशिक करिबं मिखा तिसित। आः मिखा कं। आशिक करिबं मिखा कनाः स्वत। वइगु न्ह्यःने इर्जिरोमयागु तुइसे च्वंगु पःखाः व छेँ खन। जितः क्षमा यानादिसँ भाजु, आशिक करिबं धाल। जि कार्सय् वने दःसा ज्यू। जि मतिइ जक वंगु खः, सल गया वःम्हं धाल। छं जितः खःखःगु खँ धायेमाः। का, आः मिखा तिस्यु। का, मिखा कं। कार्सय् थ्यने धुंकल। आशिक करिबया पत्याः मजुल। वं पुन्हि चुयाः धाल, जितः क्षमा यानादिसँ, जिं फताहा खँ ल्हाना। जि ला तिफिलिसय् वनेमाःगु। छ पास्याये मत्यंम्ह खनी, अर्थात् विश्वास याये मत्यंम्ह खनी। का म्वाःल। जिं छन्त क्षमा याये, का मिखा तिस्यु। पलख चाय्काः वं धाल, आः मिखा कं। आशिक करिब लय्तायाः तिंतिं न्हुल। व तिफिलिसय् थ्यने धुंकल। वं सल गया वःम्ह मनूयात सुभाय् बिल। थःगु म्हिचा ज्वनाः वनेत्यंबलय् वं धाल, छिसं जितः तःधंगु गुण यानाबिल। जिं छगू बिन्ति याये, व छु धाःसा, जि इर्जिगानं तिफिलिसय् छन्हु हे थ्यंकः वया, तर थ्व खँ सुनानं पत्याः याइ मखु। जिं गथे याःसा प्रमाण क्यने फइ? सल गया वःम्ह मनुखं मुसुमुसु न्हिलाः धाल, सलया तुतिइ च्वंगु छपाँय् चा यंकि। सुनानं छंगु खँ पत्याः मयाःसा वयात 7 दंनिसें मिखां मखंम्ह सुं मिसायात छंगु न्ह्यःने हिँ धा। अले थ्व चा वइगु मिखाय् बुलाब्यु, वं मिखां खना वइ। आशिक करिबं सलया तुतिइ च्वंगु चा जक काये लात। उबलय् हे अन सल व सल गया वःम्ह बेपत्ता जुल। उबलय् वं सिल, वइगु भिं तुनाः वइत ग्वाहालि याःम्ह सन्त जर्ज खनी। चान्हय् लिबाक्क आशिक करिब थःपिनिगु छेँय् वन। वं थरथर खानाच्वंगु ल्हातं खापा घारघार यानाः सःतल, यःमां, यःमां, खापा चाय्कः वा, जि द्यःया पाहां खः। जि चिकु व नये पितिनाः सी थें च्वन। छिमि पिहां वनाच्वंम्ह काय्‌यात खापा चाय्का ब्यु वा। थन मज्यू, चान्हय् वइपिन्त तःमिपिनिगु छेँ दु। मखुमा, जितः खापा चाय्‌का दुका। हुंकन न्ह्यःने ब्याहा न्याःगु छेँ दु, अन हे वनाः चाछ्या, मामं धाल। अले केहेँम्हय्‌सिनं मांम्हय्‌सित धाल, जिं खापा चाय्‌का वये। छ जान्ने जुइ मते, मामं धाल। छन्त छाय् माल व पां? जि थन न्हय्‌दँनिसें काय् लुमंकाः ख्वख्वं मिखा कां जुइ धुंकल। छ धाःसा लय्‌ताःक मखु ला? तर मांम्हय्‌सिगु खँ वं तेरे मयासें खापा खं वन। आशिक करिब दुहां वल। वं सकसित ज्वजलपा यात, अले अजू चायाः क्वथा छचालं स्वत। हुँ, अंगलय् खायातःगु छु लय्? छ तसकं हे व थ्व मदय्‌क सीके मास्ति वःम्ह मनू खनी। का, थन च्वँ। कन्हय् सुथ न्हापा नं थनं वनाछ्व। जिं न्हाचः धयानि, छ जिमि मां, अले व जिमि केहेँ धकाः, वं धाल। बिन्ति धाये, व अंगलय् खायातःगु छु खः, धा ले। व गिटार खः, गिटार, बुरिं तमं धाल। जिं छकः थाये ला मां? मज्यू, मज्यू, बुरिं धाल। व जिमि दुःखिम्ह काय्‌यागु खः, व न्हय्‌दँनिसें अन हे खायातयागु दु, सुनानं थी जक नं मथ्यूनि। तर केहेँम्ह दनं गिटार कयाः आशिकयात बिल। अले वं आकाशय् स्वयाः धाल, हे भगवान, जिगु मन्त नं पूवनेमा। अले वं गिटार थात। गिटारया तारं यइपुसे च्वंगु सः पिज्वल। अले वं म्ये हाला हल, जि छम्ह चाःहिला जुइम्ह मनू खः, जिगु म्ये नं चीमि हे जुइ। अले मां, थ्व चाःहिला जुइम्हय्‌सित म्हसिल ला? मांम्ह सुक सुक ख्वल, अले न्यन, छंगु नां छु? जितः रसिद धाइ, वं धाल। मांम्हं धाल, रसिद, छंगु म्ये न्यनाः जिगु मन तयां तये मजिल। थौं चान्हय् जिं जिगु छेनय् च्वंगु सँ दक्व त्वइसे च्वंगु म्हन। न्हय्‌दँनिसें ख्वख्वं जिगु मिखा कां जुइ धुंकल। छंगु सः जिमि काय्‌यागु हे सः थें च्वं। रसिद, धा, जिमि काय् गुबलय् लिहां वइ? वं जि छिमि हे काय् खः धकाः कन, तर मांम्ह पत्याः मजू। पलख लिपा वं धाल, मां, जिं थ्व गिटार ज्वनावने। थन सतिक सुयां ब्याहा धाःगु न्यना, जिमि केहेँनं जितः थाय् क्यनाबी। जि अन वनाः गिटार थाये, म्ये हाले, अले इमिसं छु बिया हइ व थन हे ज्वना वये। मज्यू बाबु, बुरिं धाल, थ्व जिमि काय्‌यागु खः। व वंसांनिसें थ्व गिटार छेँय् नं पित मयंकूनि। तर आशिक करिबं पाफयाः धाल, मखु मां, थुके च्वंगु तार छपु जक च्वःबूसां जिं जिगु सम्पत्ति फुक्कं छन्त बी। थुलि धाये धुंकाः वइ केहेँम्हय्‌सिनं वइत ब्याहा न्याःगु छेँय् ब्वना यंकल। अन भ्वय् वःपिं सकलें तसकं न्ह्याइपुकाच्वन। थ्व मुगल मेगरीपिनि छेँ खः। अन उखुन्हु चान्हय् व खुर्सिद बेग नाप ब्याहा जुइत्यंगु खः। खुर्सिद बेग वइ पासापिं नाप न्ह्याइपुकाच्वन। उखे मुगल मेगरी थः पासापिं नाप ख्वाः खिउँक तयाः म्हाइपुकाच्वन। वइगु छपा ल्हातय् बिखया थल दु, मेगु ल्हातय् चुपि दु। उखुन्हु चान्हय् वं खुर्सिद बेग नाप ब्याहा याये न्ह्यः हे थःम्हं बिख नयाः सिनावनीगु क्वःछित। थ्व हे इलय् अन छम्ह म्हमस्यूम्ह मनू वयाः थथे धाःगु ताल, भाजुपिं, छिकपिन्त ज्वजलपा। जि छम्ह चाःहिला जुइम्ह मनू खः। जि थन ब्याहा भ्वजय् म्ये हालेत वया। जितः म्ये हालेगु अनुमति बियादिसँ। ज्यू, ज्यू, खुर्सिद बेगं धाल। थन म्ये हालीपिं व प्याखं हुलीपिन्त लसकुस याइ, छाय्धाःसा थ्व ब्याहाया न्ह्याइपुगु ई खः। उकिं जिमित म्ये हालाः न्यंकि, छन्त छपासः लुँ बी। आशिक करिबं गिटार थानाः म्ये हाल। खलाफया शहरय् जि मेजिरियायागु अय्लाः त्वना, तर अल्लाहं जितः ब्वयेत पपू बिल, अले जि थन ब्वया वया। थ्व म्ये न्यनाः खुर्सिद बेगया किचां चुपि लिकयाः धाल, छं फताहा खँ ल्हात, खलाफंनिसें टिफलिस थ्यंक गथे यानाः स्वन्हु थ्यनी? जितः छाय् स्यायेत्यनागु? आशिक करिबं धाल, संसारय् न्यंक च्वंपिं गाजंत छथाय् मुनेगु चलन हे खः नि। वइत म्ये हाय्कि, खुर्सिद बेगं धाल। आशिक करिबं हानं म्ये हाल। जि सुथय्सिया प्रार्थना इर्गिगानय् पाठ याना, न्हिनय्सिया प्रार्थना कार्सय्, अले सनिलया प्रार्थना टिफलिसय्। अल्लाहं जितः पपू बिल, अले जि थन ब्वया वया। अल्लाहं जितः तुयुम्ह सल बिल, व सल प्याखं हुलीम्हय्सिया चालय् वन। पहाडंनिसें ख्वंच तक, ख्वंचंनिसें पहाड तक। अल्लाहं आशिकयात पपू बिल, अले व थ्व इलय् मुगल मेगरीया ब्याहायाथाय् ब्वया वल। थुबलय् मुगल मेगरीं वइगु सः सीका काल। अले ल्हातय् च्वंगु अय्लाः थल व चुपि जुक्क वांछ्वयाः अनं दन। कैंचिं पर्दा खुनाः चिल्लाय् दनाः हाल। वइ यःम्ह आशिक करिब वइथाय् दनाच्वंगु खन। व लसतां दुर्र ब्वाँय् वनाः आशिक करिबयात कतताक ज्वन। वइगु मिखां लसताया ख्वबि हाल। खुर्सिद बेगया किजां वइत चुपिं सुइत्यन। उबलय् खुर्सिद बेगं धाल, आसे, मनूतय् कपालय् छु च्वया तइ व हुइ फइ मखु। खुर्सिद बेगं धाल, छन्त जिं म्हमसिल, छ आशिक करिब खनी। छ थुलि तापाःगु थासं गथे यानाः धाय्‌ले थन थ्यंकः वया? आशिक करिबं धाल, यदि जिं फताहा खँ ल्हानागु जूसा छिसं जिगु गः कियाः स्याये फु। छिकपिन्त छगू दसि बी, थन सुं छम्हं न्हय्‌दँनिसें मिखां मखंम्ह मिसा हल धाःसा वइत जिं मिखां खंकाबी। आशिक करिबया केहेँम्हं थ्व खँ न्यनाः व ब्वाँय् छेँय् वनाः मांम्हय्‌सित धाल, यःमां, यःमां, व ला धात्थें जिमि दाजु खनी, छिमि काय् आशिक करिब। थः मांयात ब्याहा याःगु छेँय् ल्हाः ज्वनाः यंकल। आशिक करिबं थःगु म्हिचां चा लिकयाः लखं प्याकाः मांम्हेसिगु मिखाय् तयाबिल। अले धाल, स्वयादिसँ पाजुपिं, थ्व व हे तःधंम्ह सन्त जर्जयागु चमत्कार खः। वइ मांम्हं मिखां खन, वं थः काय्‌यात म्हसीकल, वइ लय्‌ताःया थाःगाः मन्त। थुबलय् खुर्सिद बेगं व बांलाःम्ह मुगल मेगरी आशिक करिबयात लःल्हानाबिल। आशिक करिब लय्‌तायाः वं खुर्सिद बेगयात धाल, स्वयादिसँ खुर्सिद बेग, जिं छितः सान्त्वना बी, जिमि केहेँ नं म्हो जक बांलाः मखु। जि थुथाय् तसकं तःमि जुइ धुंकल। आः जिमि केहेँ नं यक्व धन सम्पत्ति दइ, उकिं वइत ब्याहा यानादिसँ। अले जिं जि यःम्ह मुगल मेगरी नाप जि ब्याहा याये धयाः गुलि लय्‌ताःगु खः, छि नं अथे हे लय्‌तायादिसँ। बाखं क्वचाल।